मिठा कन रे तुही जो आहां तुही जो रहंदुस छो तो मायूस थी आऊं तो तुंहिंजो आहियां हर वक़्तु ॿिए जे चवण ते न लॻ ख़बर आहे छा चला थो तुही जो आहां तुही जो रहंदुसि सलीम यकीन तू कर मिठा मूं ते माण्हू घणा अहिड़ियूं ॻाल्हियूं न ॻाल्हियुनि खे मिठा कन रे माण्हू घणा माण्हू घणा माण्हू घणा अहिड़ियूं ॻाल्हियूं न ॻाल्हियुनि खे मिठा माण्हू ज़मीर उठो माण्हू घणा घणियूं ॻाल्हियूं न ॻाल्हियुनि खे मिठा कन रे तुंहिंजो आहियां तुंहिंजो रहंदुसि यकीन तू कर मिठा मूं ते माण्हू घणा घणियूं ॻाल्हियूं न ॻाल्हियुनि खे मिठा कन रे माण्हू घणा घणियूं ॻाल्हियूं न ॻाल्हियुनि खे मिठा कन रे जेकी तुसां कयम वायदा से इंशाअल्लाह निभाईंदुसि छो त मुंहिंजी तोसां दिलि लॻल आहे मूंखे दुनिया जी का शइ कोन थी वणे ऐं दुनिया वारनि सां धोखा करे सघां थो पर यार महबूब तोसां करे बि कोन करे सघंदुसि ॾिठो जेकी तोसां कयम वायदा से इंशाअल्लाह निभाईंदुसि मांजे मरी वञा मिठड़ा मांजे मरी वञा मिठड़ा मयार न पोए मुंह ते कजा माण्हू घणा घणियूं ॻाल्हियूं न ॻाल्हियुनि खे मिठा कन रे माण्हू घणा घणियूं ॻाल्हियूं न ॻाल्हियुनि खे मिठा कन रे तुंहिंजो आहियां तुंहिंजो रहंदुसि यकीन तू कर मिठा मूं ते माण्हू घणा घणियूं ॻाल्हियूं न ॻाल्हियुनि खे मिठा कन रे माण्हू घणा घणियूं ॻाल्हियूं न ॻाल्हियुनि खे मिठा कन रे न्याज़ मोहम्मद आहे गमशाद उठो सरदार उठो कहिड़ी ख़बर तोखे जानी आव नंबर अथई हिते माण्हू कहिड़ी ख़बर तोखे जानी आव नंबर अथई हिते माण्हू अलाए कि हिन दौर में हलूं पिया का ख़बर नथी पवे हिन दौर हर माण्हू खे जेको चालाक आहे उनखे बि मुंझाए छॾियो आहे छो त हीअ जेका फोन आहे इन जहिड़ो कूड़ दुनिया में कॾहिं पैदा कोन थींदो चए थो तोखे कहिड़ी ख़बर तूं त हिकिड़ो मासूम आहीं बेमयार आहीं अलगर्ज़ आहीं मोहबत रखंदड़ बि आहीं पर छा कजे जो तोखे माण्हू चोरण वारा 2 नंबर माण्हू हिते अहिड़ा मिलिया आहिनि जेके मूंखां टोड़े विया कहिड़ी ख़बर तोखे जानी नंबर नंबर अथई हिते माण्हू नाले अल्लाह जे समझी वञ नाले अल्लाह जे समझी वञ दुख नाले मुंहुं मस्किन खे माण्हू है माण्हू घणा घणियूं ॻाल्हियूं न ॻाल्हियुनि खे मिठा कन रे माण्हू घणा घणियूं ॻाल्हियूं न ॻाल्हियुनि खे मिठा कन रे तुंहिंजो आहियां तुंहिंजो रहंदुसि तुंहिंजो आहियां तुंहिंजो रहंदुसि यकीन तू कर मिठा मूं ते माण्हू घणा घणियूं ॻाल्हियूं न ॻाल्हियुनि खे मिठा कन
जिस काणी तुझो साथिया जिसी ताए हयातिया जिस काणी तुझो साथिया बचे तो जिस काणी तो चवे कर न फिक्र तू सिकंदर आही सा खामत कर न फिक्र तू सिकंदर आई सा खामत बुझो मोके मानो